बतिया चला गेले रथ के पिछाड़ी बोलल के यते दुआरे गेलिए गे तोरा 1 मिनट में पटेला को मोबाइल कोना डीजे वाला देखो लगो गाल पर चुमाऊ हेलेला को मोबाइल कोना डीजे वाला देखो नाचे छली छोरा रे डीजे के गाने कोई के इशारा बोलल के पछाने बुझली न रे हमरा होठ के लाल चुसल के मोबाइल उहे डीजे वाला देखे हमरा गाल पर चुमा बोलल के मोबाइल सुनो डीजे वाला देलक तोरो देब के मन हो कि डीजे वाला देखे डीजे वाला देखे डीजे हम शंकर लाल पर चुमा बोलल के डीजे वाला देखने थे छोड़िया तू तो आइटम बाबा लगे अच्छा तोरा आई पता चला हाँ गे बन गेले छोड़िया तू तो डीजे वाला के मार लगे छोरा बड़ बजे छे साचो तोरा ओढ़नी के कोर फरल को मोबाइल कोना डीजे वाला देखो लगो गाल पर चुमाऊ हेलेला को मोबाइल कोना डीजे वाला देखो कहै छियो कनी बर्दाश्त कर छोरा मायर के कनखी बोलल के मोबाइल सुन डीजे वाला देलक गाल पर चुमा बोलल के मोबाइल सुन डीजे वाला देलक तोरा वैसे कोन मतलब हो रे डीजे वाला डीजे वाला डीजे हम शंकर लाल पर चुमा बोलल डीजे वाला चुइस लेलको छोड़िया तोहर ओठारा सादा गे देखल ही ऐसे रे हाँ गे लागो तोरा टंकी में छोड़िया तेल देलको उधार गे लागै छौ चप्पल से मार खेबे तू चुप हे गे यहाँ तो बराजा देखो लको मोबाइल कोना डीजे वाला देखो लगो गाल पर चुमाऊ हेलेला को मोबाइल कोना डीजे वाला देलको हेरे चॉकलेट खिया के फुसल लक मोबाइल एगो डीजे वाला देलक गाल पर चुमा एगो लेलक मोबाइल सुनो डीजे वाला देलक बुझली न रे बड़ महंगा मोबाइल छे रियांस रिकॉर्डिंग स्टूडियो जनकपुर धाम नेपाल।